हमार बाबूजी जिंदा ना रहने। जब हमार बियाह भइल तब माई भी हमरा संगे हमरा घरे आ गईली। अचानक माई पेट से हो गईली। हम तो अचरज में पड़ गईनी कि हमार जगह माई कैसे पेट से हो गईली। हम अपन मर्द पर इल्जाम लगा देनी कि राउर अपना सास के संगे चक्कर बा। ई सुनते हमार मर्द घर छोड़ के चल गईलन। जब माई बच्चा जन्म ली तो हमार ससुर ऐसन बात बतौलन कि हमार जान निकल गई। माई त हर रोजे हमरा। कुछ हादसा ऐसन होला कि आदमी न चाहत रहेला बाकी मान जाला और ई मुसीबत झेले के अलावा ओकरा भीरी कुछ हो ना रहेला। और जब ई तकलीफ आपन ही कोई नजदीकी देला तो दुख और बढ़ जाला। हमार तकदीर हमरा संगे ऐसन खेल खेलस कि हम खुद ना बुझ पानी। हम कभी ना सोचले रहनी कि हमार जिंदगी में ऐसन कुछ होई कि अतना बड़ दुख आई। हम चैन से अपन जिंदगी जियत रहनी, बाकी अचानक सब कुछ खत्म हो गई, बिखर गई। हमार घर जेकरा के हम बड़ी संभार के रखत रहनी, फिर ऐसन तूफान आई कि सब कुछ उड़ा के ले गई, जैसे हमार कुल खुशियन के आग लग गई। ई हादसा तब भइल जब हमार बियाह भइल। हमार बाबूजी इस दुनिया में ना रहने। जब हमार बियाह भइल तब माइयो हमरा संगे हमरा घरे आ गईली। ई बात हमके बुरा ना लगल, काहे कि अगर माई हमरा संगे ना रहती तो ऊ अकेले पड़ जेती। यही से बहुत कहला सुनला के बाद माई हमरा संगे आके रहे लगली। और ससुराल वालन के भी कि उनो के कोनो दिक्कत ना रहे। ऊ लोग भी हमरा बात पर राजी रहले और एही तरीले हमार माई हमेशा खातिर हमरा लगे आ गईली, या फिर कहीं कि कुछ दिन खातिर। ई तो भगवाने जानत रहन कि का होखे वाला रहे। वैसे तो सब कुछ ठीक ठाक चलत रहे, बाकी हमके कुछ अजीब लागे लागल। हमार माई के बर्ताव हमरा समझ के बाहर हो गई। हम जितना माई के संभाले के कोशिश करी वो उतने हमके छोट बच्चा नियर तंग करे लगली। कबो कबो ऐसन हरकत करस कि हमके ससुराल में शर्मिंदा होके के पड़त रहे। कबो ऐसन समझदार बन जास कि अगला आदमी हक्का बक्का रह जाए। हम बहुत बेर माई के दबल जबान में समझावे के कोशिश कैनी, बाकी माई हमरा बात के एक कान से सुनस और दूसरा कान से निकाल देस। हमके लागत रहे कि हो सकेला बाबूजी के मरला के बाद माई के बहुते झटका लागल होके, यही से एक ऐसन हरकत करेली। बाकी कुछ दिन बाद हम अपन ई सोच के बदल देनी। ई बदले के कारण हमार माई रहली। हमार माई सीधी साधी अब भोली भाली लागस, या फिर बस हमके ऐसन लागत रहे। हम अपन माई के बारे में कुछ उल्टा सीधा सोचल चाहे बोलल ना चाहत रहनी, बाकी कुछ ऐसन हो जाला कि सब करावे के पड़ेला। खैर दिन बहुते उदास गुजरत रहे। हमार मर्द पर हमके पूरा भरोसा रहल। हमनी के कब्बो झगड़ा ना भइल। वो हमार बहुते ख्याल रखे लगलन। हमार हर बात कहेले पहले ही पूरा कर देत रहलन। हम इनका के अपन ख्याल रखत देख के बहुते खुश रहत रहनी। बाकी देखते देखते हमार सब कुछ बिखर गई। हम बर्बाद हो गई। हमार दुख बहुते बड़ रहे। हम अपना माई के कारण बहुते परेशान रहनी। हमके लागे लागल कि माई के दिमागी हालत ठीक ना बा और हम उनकरा के इलाज करावे के सोचत रहनी। बाकी अगर हम ससुराल में इस बारे में कुछ कहती तो बहुते बवाल हो जाई। यही से हम माई के बार बार समझावे के कोशिश करत रहनी, बाकी माई समझे तब न। हमके कब्बो शक ना भइल कि मामला बहुते बिगड़ चुकल बा। हमरा नाक के नीचे का खेल खेलल जात रहल बा। हमके ई बात के तनको खबर ना लागल। हम अपन माई के सबसे ज्यादा ख्याल रखत रहनी। ई जरूरी भी रहल। एके गो बेटी रहनी हम।
अगर हम न देखती तो के देखी। बाकी कुछ बरिस बाद माई हमार मर्द से कुछ बेसी घुल मिल गई रहली। पहले तो हम ई बात के टार देहनी कि चला जमाई और सास के बीच के प्यार बा। बाकी बाद में उनकर हंसी ठिठोली एक साथे घुल मिल के बैठल कुछ बेसी अजीब लागे लागल। बाकी हम अपना दिल में शक के जगह ना देहनी और सब कुछ नजरअंदाज करत रहनी। हम शक में पड़ल ना चाहत रहनी। हमरा ऐसा सोचल भी पाप जैसा लागत रहे। हम का सोचत बानी आ एक ख्याल के दिमाग के हम झाड़ देत रहनी। हमरा तो सपना में भी ना रहे कि हमार माई हमरा साथे ऐसा कुछ करी है और ई सब हो जाए जेकर हमके तनको उम्मीद ना रहे। काश हम पहले से पता रही तो हम ऐसा कबहू ना होके दिले रहती। हमरा अफसोस रह गई कि हम कुछ ना कर पाउने और जब हमरा पता चलल तो सब कुछ हाथ से निकल चुकल रहे। हम बस देखत रह गए। हम अपना माई बाबू के इकलौता संतान रहने। हमरा केहू भाई बहन ना रहे। हम तीनों के जिंदगी बड़ा चैन ले बीतत रहे। मतलब हमार माई बाबू आ हम। बाकी इस सब हमरा आँख के धोखा रहल। हम ऊ बकर काहे ना समझ पानी। सोच सोच के हमार मन डूबत रहल। कुछ दिन यही तरी ले गुजर गई। तब हम देखनी कि हमार माई हमरा मर्द ले ज्यादा लगाव रखे लागल बाड़ी। हमरा बार बार बुरा ख्याल आवे लागल कि हमार माई ई का करत बाड़ी, कौन रिश्ता से का बना देले बाड़ी। हम तो बस सदमा में पड़ गई। एकरा अलावे हम करियो का सकत रहनी। हम माई के लिहाज कर जात रही और कुछ कहे से रुक जात रहनी। हम बिना सबूत कोनो बात उठावे के ना चाहत रही। बाकी अब हमरा ले अब बेसी बर्दाश्त ना होखत रहे। हम फिर ले माई के समझावे लगनी। बाकी माई कुछो समझे के तैयार ना रहली और कहे लगली कि तू फालतू में परेशान बाड़ू। हम अपन समय गुजारत बानी, खुश रहल चाहत बानी। हमरा सोझा जज्बाती होके के नाटक कई गई जौना में हम निमन ले फंस गई। हमरा ई समय माई के छुपल मुस्कान पर ध्यान ना गई। हमरा कुछ शक होखत रहे। बाकी हमरा मन में अजीब बेचैनी जन्म ले चुकल रहे। हमरा ऐसा लागत रहे कि गलत भइल बा या होखे वाला बा। हमरा तो सपनों में ना रहे कि इतना नीच काम भी हमार माई कर सकेली। अब फिर समय तेजी से बीते लागल। माई अब ओइसे ही रहली आ ओही तरह ले हरकत करत रहली। हम अब कोनो रोक टोक ना करत रहनी, बस चुपचाप देखत रहनी। अब तो माई जहवा भी जाए के होखत रहे हमरे मर्द के साथे लेके जात रहली। ई बदलाव देख के हम हैरान रह गए। इहो होखे के रहे। अब फिर कुछ दिन बाद माई के घरे ले बाहरी निकलल कुछ बेसिए बढ़ गई। हर दूसरा दिन माई बाहर जात रहली। हमरा पूछला पर कहस कि फलना घरे रह गईनी तो कबहू कहस कि केहू से मिले गई रहनी। हम सोच में पड़ गईनी कि अब इतना नया नया कहवा से रिश्तेदार आ गए लोग जौना के बारे में बाबूजी के सोझा कबहू जिक्र तक ना भई। अब तक अचानक ले ई सब याद आ गई माई के। हम बुझत रहनी कि ई सब बस हमके बहकावे के बहाना बा। माई के घबराहट देख के हमरा ऐसा लागे कि वो हमरा ले कुछो छुपावत बाड़ी। जब माई ले पूछी तो वो घबरा जास। अब तो हम मौका के तलाश में बैठल रही कि हमके कुछ पता चले और फिर माई के रोज हमरा मर्द के साथे घूमल, हंसी मजाक करल और बढ़ गई। हम सक्के मेहरारू ना रहने। हम अपना मर्द पे पूरा भरोसा करत रहनी और माई पर भी शक ना करे के चाहत रहनी। बाकी अब ऐसन हालात हो गई कि हम ये सब सोचे पर मजबूर हो गई। अब फिर हमार मन में इस शक बैठ गई। हमार दिल बेचैन रहे लागल। हम अपनी हालत से परेशान रहनी। न तो हम कोनो से कह सकत रहनी और न कहे के चाहत रहनी।
ससुराल के लोग भी माई के हरकत देख रहलन। ई बात कई बार हमार सासू दबले जुबान में कहली कि हम अपना माई पर नजर रखी, इनकर लक्षण ठीक ना बा। हम अपना मर्द के काबू में कर ली, ना तो बहुत पछताए। इस सुन के हम अफसोस से उनका ओरी देखे लगनी कि का बोल के चल गई। हमरा इनका पर बहुत खीस बरल, बाकी हम अपना आप पर काबू पा लेनी और हम शक में चूर हो गई। बाकी हम बोलती तो का बोलती जब हमार माई के हरकत हमार सोझा रहे। सासू माँ की बात अब माई के हरकत देख देख के हम परेशान हो गई। दिन पर दिन चिड़चिड़ी हो जात रहनी। मर्द से कई बेर झगड़ा हो चुकल रहे। अब फिर कुछ दिन बाद जब हम सवेरे जागत रहनी तो हमार माथा भारी लागे और दर्द करे लगे। हम तो हैरान रहनी कि ई का हो रहल बा। रात में जब हम सोते जाए तो एकदम गहरा नींद में लाग जात रहनी, इतना तेज कि बता नहीं खी सकत। फिर हम दिमाग लगौनी और एको बात हमरा बुझाई कि कुछ तो अजीब हो रहल बा, जेकर पता हमरा के लगावे के पड़ी। दूसरका दिने जब हम जगनी तो हम हमेशा जैसन हमार माथा भारी और दुखत रहे। हम बैठल बैठल अपन माथा दबावत रहनी, तब भी हमार नजर सामने के टेबल पर पड़ल। ओकरा पर कुछ अजीब चीज रखल रहे। जब हम हाथ लगा के देखनी तो हमके लागल जैसे दवाई होके। हम सतर्क हो गई। जब वो रात में पानी के जग भर के रखत रहनी तो दूसरा जग के भी रखे लगनी ताकि देख सकी कि ई सब के करत बा। फिर कई बार राती के हम अपने मर्द के उठत जाग देखत रहनी। हमार संदेह अब विश्वास में बदलत रहे। हम अपना आँख के सोझा देखल बात पर यकीन ना आवत रहे। अब फिर एक रात हम देखनी कि माई हमरा कोठारी में अली और जग में कुछ मिलावे लगली। हम तो सोते के नाटक करत रहनी ताकि देख सकी कि माई का कर रहत बाड़ी। बाकी जल्दी से जग में कुछ मिला के आहिस्ता से जैसन आयल रहली वैसे ही चल गई। ई बात माई के ही पता रहल कि हम रात में पानी पी के सुते नी और उठ के भी पानी पिए नी, तब्बे ही काम कैले रहली। हमार शक कबो यकीन में बदल जात रहे त कबो हमार शक हमरा संदेह लागे। हमार तो होशे उड़ गई कि माई ई सब का करत बाड़ी। हमरा तो यकीन ना होखत रहे कि हमार माई होके ऐसा नीच काम कर सकेली। हम कुछ समझिए ना पावत रहनी कि आखिर वो ऐसा काहे करत तारी। अब फिर कुछ दिन से हम देखत रहनी कि माई बहुत खटाई अचार खा रहल बाड़ी। पहले तो हम ये सब अनदेखा कर देनी, बाकी जब हम रोजे रोजे माई के सब खाई देखे लगनी तो हमार मन में संदेह हो गई। हमरा भीतर खतरा के घंटी बाजे शुरू हो गई। अब हम बहुते झुंझलाहट के शिकार होखे लगनी। एक दिन माई बेहोश हो गई। जब हमनी के हॉस्पिटल गईनी जा तब पता चलल कि माई पेट से बाड़ी। ई सुन के ता हमरे लागल कि हमार कपार पर सगरी आसमान टूट पड़ल बा। हम लाज ले पानी पानी हो गईनी। हम ससुराल में कोनो से नजर तक ना मिला सकत रहनी। अब माई तक घबराइल रहली, हमरा सामना करे से कतरात रहली। हम अचरज में पड़ गईनी कि हमरा माई हमरा जगह कैसे पेट से हो गई। अब हमके पूरा यकीन हो गई कि बच्चा हमरा मर्द के हा, काहे कि हम रात में कई बेर अपना मर्द के उठत और जात देखत रहनी। हमरा विश्वास अब चकनाचूर हो गई। हमरा दिमाग में सगरी पुरन की बात घूमे लागल। हमार गुस्सा अब शांत होके के नाम ना लेत रहे और हम अपना मर्द से झगड़ा करे लगनी और उनकरा पर इल्जाम लगा देनी कि तोहार अपना सास के साथे नाता बा और ई सब तोहरी वजह से भइल बा। तू हमरा के धोखा देले बाड़ा, हमार भरोसा तोड़ देले बाड़ा। हम रो रो के थाक गईनी।
अब फिर झगड़ा भइला के बाद हमार मर्द घर छोड़ के चल गई रहले। हमके कुछ समझ में ना आवत रहे कि आखिर हम केकरा पर भरोसा करी और केकरा पर ना करी। अब हम अपन जिंदगी से बहुत दुखी हो गई रहनी। अब मर्द के कोनो पता ठिकाना ना रहे कि वो झगड़ा करके कहाँ चल गई बाड़े। हम गम में निढाल रहनी। हमके अफसोस भी रहे कि हमार माई रिश्तन के बिगाड़ देले रहली। अब बेशर्मी से हमरा सोझा रहत रहली। हमके ता अचरज होत रहे कि कैसन माई है जे अपना ही बेटी के घर तबाह करे पर तुलल बाड़ी। हम सोच सोच के पागल हो जात रहनी। हमर ससुराल के लोग हमके बहुत दिलासा देत रहले, बाकी हम अपना दिल के का करी जे अब कोनो एहसास साथ ना रखत रहे। हमार अंदर के सब जज्बा खत्म हो गए रहे। अब हम हरदम परेशान रहे लगनी। हमार ससुर बहुत बेर हमके खुश रहे के कहत रहले। अब बस एक के गो हम फीकी हंसी हंस देत रहनी जे दुख से भरल रहत रहे। अब तो हमार आँख हर वक्त भीजल रहत रहे। हम अपन जिंदगी पे हैरान परेशान रही कि हमें का देख सुनत बानी। हमार हर रिश्ता पर से भरोसा उठ गई रहे। हमके सब धोखा अब फरेब जैसन लागे लागल रहे। हमार माई हमार ही घर में ढीठ बन के रहत रहली, चाहे समाज के बात के छुपावे खातिर यही से रहत रहली। हम तो अब उनका से बातों तक ना करत रहनी। हमके तो सब कुछ जहर जैसन लागत रहे। अब हम अपन मर्द के फिक्र करे लागल रही। हम बहुत गहरा सोच में डूब गए रही कि अगर ई बच्चा हमार मर्द के ना है तो फिर उ सब का रहे। हमार माई हमार मर्द के एक साथे हंसल बोलल मिलल जुलल और रात में टहलल, ई सब सोच सोच के हमार माथा दुखाए लागत रहे। जितना सोचत रहनी उतने ई मामला और उलझे लागत रहे। अब तो हमके अपने ऊपर ही खीस पड़े लागल कि काहे एगो तो हम अपने मर्द पर इल्जाम लगा देले रहनी। उ खीस में घर छोड़ के चल गई रहले। एह तरह ले कुछ महीना बीत गई। हमार माई बच्चा के जन्म दे देहली। ओही दिन हमार ससुर कुछ ऐसन बात बतौले कि हमार जान निकल गई। हमार ससुर कहत रहले कि बच्चा उनकर बेटा के ना हम उनकरा के अचरज से देखे लगनी। वो बोलत रहले, बेटी सबर करा, हम सब सच तोहरा सोझा ले आई। हम उनकर बात सुन के दंग रह गई। ससुर का कर रहल बाड़े, कवन सच्चाई अभी बाकी बा। अब हम और का देखे के बाटी हमरा के। हम तो अब कुछ सह सकी ए हालत में ना रहनी। हम तब कोनो और सदमा बर्दाश्त ना कर सकत रहनी। हमार हर रात रो रो के बीतत रहे। हमार आँख रोए के चलते सूज गई रहे। हम भगवान से प्रार्थना करत रहनी कि अब कुछ ऐसा मत दिखाई जो हमरा बस के बाहर होके। हम बहुते परेशान रहनी। हमार सुकून खत्म हो गई रहे। भाई कहली हमार खुशियन के केहू के नजर लाग गई रहे। अब माई रोजे हमरा लगे आवे लगली और कुछ कहे के चाहत रहली, बाकी हम उनकरा से कोनो बात ना कल चाहत रहनी। हमार आँख पर शक के पट्टी बंधल रहे जवन हमरा और कुछ ना देखे देत रहे। हमके लागे लागल कि हम पागल हो रहल बानी या धीरे धीरे हो जाए। हमार तबीयत भी खराब होखे लागल रहे। अब हम बीमार रहे लगनी। हमार ससुर हमके तसल्ली देत रहस, हिम्मत बढ़ावत रहस। हम बहुते बेर ससुर से इस सब पूछनी तो वो बात टाल देत रहन। कहस कि उनकर बेटा मतलब कि हमार मर्द जल्दी लौट आई हैं। हम उनकरा बात पर विश्वास कर लेनी। जब वो अतना कहत रहस तो हम उनकरा बात के मान ही के पड़ल। अब फिर कुछ दिन बाद हमार मर्द लौट अइले, बाकी हमार हिम्मत ना भइल कि हम उनकरा से कुछ पूछी। हमरा के कुछ शर्मिंदगी से होत रहे, बाकी हम अबहियों शक में डूबल रहनी। हम ना जानत रहनी कि हमरा सोझा का सच आवे वाला बा। अब हम चिंता में घिराइल रहनी। ससुर और मर्द दोनों ओरी ले हम चुपे रहनी।
अब फिर एक दिन अचानक ससुर हमके सच्चाई बता देहलन, जौना के सुन के हमरा पांव तरेले जमीन खिसक गई। हम सदमा में चल गनी। हमरा कुछ होश ना रहल, हम बेहोश हो गनी। हमार मर्द हमके संभरलन आ अस्पताल ले गईलन। हमार हालत बहुते नाजुक रहे, बाकी भगवान के मर्जी कि हमके होश आ गई। हम फेरू चुप रहनी। हमके अफसोस होखत रहे अपना माई के माई कहत, जवन हमार दुनिया उजाड़ देले रहली। एह औरत की वजह से हम अपना मर्द पर शक कईनी, जबकि उनका केहू दोष ना रहे। उता हमार माई के इज्जत और सम्मान में देखत रहस, बाकी हमार शक के पट्टी हमरा कुछ ना देखे देलस। हमरा अब रह रह के शर्मिंदगी होखत रहे। अपन माई के सच्चाई जान के हम ई सोचियो ना सकत रही कि हमार माई ऐसन कर सकेली या अतना खराब कर सकेली। हमार माई खाली अपन ही सोचत रहली, अतना नीच काम कैले रहली। ई माई कहावे के लायक ना रहली। हम बेअक्ली अब बेवकूफी के मारल रहनी। हमके ओही दिन से अपन आँख खोल के रखे के चाहत रहे, बस ना चल। मन करत रहे कि जैसहू करके ए औरत के सबक सिखाई। जे कहे के तो हमार माई रहली, बाकी माई जैसन कोनो खासियत ना रहे। हमार ससुर जे सच्चाई बतौले उनके सुन के हमार मन करत रहे कि हम कहीं भाग जाएं, कहीं और लुका जाएं। इस सच्चाई हमरा बहुत दुख देत रहे। हमार माई हमार बाबूजी के जहर दे के मार देले रहली, अब फिर छुप के दूसरा से बियाह कर लेले रहली और ओही से पेट से हो गई रहली। रात में हमके हमार मर्द के नींद के दवाई दे देत रहली कि हमनी के इनका राज न जान ली जा और इनका के बाहर जात ना देख ली जा, आई आराम से जाके अपन काम कर सकस। इतना बड़ धोखा, जुल्म, कत्ल, ई सच्चाई हमार जान लेत रहे। हमार दुनिया उजाड़ के हमरा के अनाथ बना के ई औरत कैसे अपन घर बसा सकत रहली, हमरे सोझा कैसे मासूम बन सकत रहली। हमरे नजर के सामने उ बार बार घूमे लागल जब हमार माई ड्रामा कैले रहली। हमार बाबूजी के मौत पे दुखी होके के नाटक कैले रहली। हमार जल्दी जल्दी बियाह कैले रहली और फिर हमरा साथे हमार ससुरारी में आके रहे लागल रहली। हमरा सब कुछ याद आवे लागल रहे, कैसे कैसे माई सहारा ले ले रहली। और हमरा के समझ में ना आवत रहे कि माई रोज भाग भाग के घर ले बहरी काहे जात रहली और हमरा ले झूठ काहे बोलत रहली। हमार नजर में तो गिर चुकल रहली, काहे कि वो हमार मन तोड़ दिले रहली। हमार माथा पले हमार बाबूजी के साया हमसे छीन ले रहली। अब हम कबहू इनका के माफ करे वाला ना रहनी, वैसे भी वो माफी के काबिलो ना रहली। हमार रवैया उनकरा साथे सख्त हो चुकल रहे। और एगो दिन हम उनका ले कह देहनी कि हमरा उनकर सच्चाई पता चल गई बा। हमार ई बात सुनते उनकर रंगे उड़ गई और ई घबराहट में उनकर चेहरा पर पसीना आ गई। हम तो उनका के देखलो ना चाहत रहनी और हम उनकरा से जाए के कह देनी, बाकी वो बाद में हमसे माफी मांगत रहली और वो हमसे नजर मिलावे लायक ना रहली। भला होके हमार ससुर के, जे हमरा के बिना जाने हमार माई के जासूसी करनी और सब सच्चाई हमरा सोझा लाके रख देनी। अगर इस सच्चाई हमरा सोझा ना आयत तो हम बस शक में ही मर जैती और अपना मर्द के ही कुसुरवार बुझत रहनी। हमार ससुर अपना बेटा ले कुछ ना पूछने, बाकी हम अपना मर्द के सामना ना कर पावत रहनी और फिर हम उनकरा से अपन गलती के माफी मांग लेनी। हमार मर्द के धन्यवाद जे हमके माफ कर देहलन, नाही तो केहू मर्द इतना बड़ इल्जाम के बाद माफ ना करित। हमार मर्द के हमार हालात के बारे में सब पता रहे, यही ले वो हमके माफ कैनी और पहले जैसन हमार ख्याल रखे लगनी। हमार बीमारी उनका के बहुत परेशान कैले रहे, यही ले अब हमार ध्यान रखल जात रहे। घर में ये बात हमार ससुर, हमार मर्द और हमके मालूम रहे। हमरा तब मन करत रहे कि हम केस करवा दी,
बाकी हमार ससुर हमार मर्द समझौने कि ऐसे बहुत बदनामी हुई। अपन माई के दुनिया के मार पर छोड़ दा। हम अपन माई के घर से निकाल देनी और ऊ अपना दूसरा मर्द के साथ ही रहस। हमार जिंदगी में जहर मत घोलस। अब हम अपन फैसला भगवान पर छोड़ देनी, काहे कि उस सब कुछ देखा तारे और सबसे बढ़िया इंसाफ करे वाला बाड़े। अब हमार माई दुनिया के आगे रुसवा हो गई रहली। हमके इस बात के पूरा यकीन बा। शक बहुते बाउर और बड़का बीमारी है। इस सब कुछ खा जाला और इंसान बस हाथ हिलावत रह जाला। अब हमार आँख से शक के पट्टी उतर गई रहे। शक रिश्तन के कमजोर कर देला और जड़ तक पहुंचा के रिश्ता खत्म कर देला। यह बीमारी से बचे के चाहिए और बिना सबूत के केहू पर इल्जाम ना लगावे के चाहिए। जे गलती हमसे भइल ओकरा के हम दिल से शर्मिंदा बानी। अब घर वालन के प्यार और ध्यान से हमारी तबीयत सही हो रहल बा, जेमे सबसे बड़का हाथ हमार मर्द के बा। हमार मर्द बतौले रहले कि वो रात में उठ के ससुर जी के देखे जात रहले, काहे कि ससुर जी के शुगर के बीमारी बा। रात में उनकर शुगर लो हो जाला। ई जान के हमके खुद पर गुस्सा भी आई और बहुते शर्मिंदगी भी भई। हम दोबारा से उनका से माफी मांग लेने। ख्याल रखे वाला और एहसास करे वाला मर्द नसीब से मिलेला और हम इस मामला में बहुत खुश नसीब बानी। अब हम अपन जिंदगी खुशी खुशी बितावत बानी और अपन बच्चन के साथे सुकून से जी रहल बानी। धन्यवाद दोस्तन लोग के।